संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग वीडियो में। अउ आज हे गोवर्धन पूजा। आप सभी संगवारी मन ला मोर ओर से गोवर्धन पूजा के हार्दिक शुभकामनाएं। भगवान हमेशा आप पर कृपा बनाए रहे। अउ आज हमन, आज एक दिन हमन ह नवा खाथन संगवारी हो, नवा खाबो। आज हमन ह कोन कोन नवा खाथो, कमेंट में मोला जरूर बताहू। आज बहुत काम हे। अउ अभी मैं उठे हूँ, अभी ये 6 बजे उठे हूँ। अब पहले घर के झाड़ू पोछा कर लूँ पहले, फिर नहाबो धोबो, फिर ओकर बाद हमन ह नवा खाए के तैयारी करबो। हमन ह वीडियो में बने रहो जब तक मैं अपन घर के बूता काम करथूँ अउ नहा धो के आके आपसे मिलथूँ। त फाइनली मैं ह देखो तैयार हो गए संगवारी हो। अब हमन जाबो गौरा गौरी पूजा करे बर, ओकर सेती मैं जल्दी से तैयार होए हूँ। हमर गांव के गौरा गौरी पूजा करे बर एदे हमन जावत हन। देखो हमर गांव के गौरा गौरी रात भर एला मतलब घुमाइस हे पूरा बस्ती भर, अउ सुबह ला विसर्जन के पहले यहाँ पे दुर्गा चौरा के पास लाके रखे रहिथे, ताकि पूरा गांव के मन आके एखर पूजा करे, दर्शन करे कहिके। देखो हमन आए हन अउ आरती करत हन, अभी आरती करत हन सब परिवार मिलके हमन ह। अउ फूल, ए दिया बार बार बुझत रहिस ना, त हवा चलत रहिस, त बार बार जलाए लगत रहिस हे। अब एदे आरती करे हन हमन ह, आरती करे के बाद हमन एदे फूल दूबी सब चढ़ाबो। फूल चढ़ात हन भोले बाबा गौरा में, बेल पत्ता मन भी अपन फूल चावल जो चढ़ावत हे, चढ़ाव रहिस हे कि केहों त। हमन ह घर डहन आगेन संगवारी हो। एदे बड़ा पूड़ी बनत हे, मतलब लास्ट में बनाए हो वीडियो में ह। बड़ा पूड़ी बने के बाद देखो एदे कोठा में कलश बनाए हे, मटका रखे हे गोबर के ऊपर। अउ एदे हमर बइला महाराज के पूजा करत हन सबो परिवार मिल के। आज बइला ल मस्त नहाए धोआए हे, चमकत हे अच्छा। अउ ये देखो टीका नइ लगवाओ कहिके मुड़ी ल हिलावत हे ह बइला ह। अउ मोर बेटी ह का चीज बर जावत हे, ओह घर डहन ते। बइला, आज बइला के साथ में खाथे खिचड़ी, तेकर सेती सब झन मन देखो अपन अपन ले कइसे निकाल के खावत हे। आज के दिन इसने खाथे कहिथे बइला के संग म अपन अपन ले निकाल के। अउ मैं ह वीडियो बनात रहेंव, महूँ खाए हव संगवारी हो बइला साथ। अउ देखो एदे मोर बेटा ल खींचत ओकर बुआ ह, "खा ना रे, खा ना" कहिके, "नइ खांव" कहत हे ओह, ओकर बर प्लेट में निकाल दे हे। अब हमन आ गे हन घर डहन, खाना वाना खाबो कहिके। चलो संगवारी हो, आप मन बताओ मोर वीडियो कइसे लगिस आप मन ला कमेंट में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, हैप्पी दिवाली।